नमस्कार, जय जोहार। मैं उर्वशी साहू। संगवारी हो, 20 सितंबर के बहुत सुंदर पारिवारिक और कॉमेडी फिल्म आत हे, जे फिल्म के नाम हे सउत सउत के झगरा। वैसे तो ये फिल्म में बहुत सारा कलाकार हे, कॉमेडी कलाकार हे, खलनायक हे, हीरो हे, हीरोइन हे, बहुत सारा कलाकार हे, लेकिन आज हमर बीच में एक नया कलाकार जे ये फिल्म से डेब्यू करत हे, जेकर नाम हे मुकेश नंद धीवर जी, जेला प्यार से लोगन मुक्कू माही भी कथे। ओकर से हम आप ला मिलवाना चाहबोन, ये फिल्म के बारे में कुछ चटपटा जानकारी भी चाहबोन। तो आवव, हम आपसे मिलवाए ला जाथन मुकेश नंद धीवर जी, मुक्कू माही से। मुकेश जी, हम आप ला जानना चाहबोन आपसे कि आप ये फिल्म सउत सउत के झगरा से पहली बार ये फिल्म में एंट्री करे हो, पहली बार आप ला फिल्म में काम करे के मौका मिलिस हे, तो कैसे लगिस? वैसे तो अच्छा लगिस, लेकिन मैं आप मन ला बताना चाहता हूँ कि मैं हर इंडस्ट्री में शुरुआत एल्बम से करे हूँ। मोर शुरुआत मोर आदरणीय बड़े भैया, जो हमर पिक्चर के प्रोड्यूसर डायरेक्टर हैं, तिलक राजा साहू जी, तो ओकरे साथ में शुरुआत करे हूँ पहले इंडस्ट्री में, एल्बम से शुरुआत करे हूँ। अगर मैं आज जो कुछ भी हूँ या मुक्कू माही नाम से जाने जाथे मोला, तो सिर्फ दो ही इंसान हैं, एक तो मोर आदरणीय बड़े भैया तिलक राजा साहू जी, जेला आपो मन जानत हो, और दूसरा है मोर आदरणीय बड़े भैया हिरेश सिन्हा। अगर मैं आज जो कुछ भी हूँ तो तिलक राजा साहू जी और हिरेश भैया की वजह से हूँ मैं। बहुत सुंदर आपके विचार मुक्कू जी। जी, और आप मन अपन गुरु ला, गुरु के मार्गदर्शन में आज बहुत सुंदर आप काम करत हो फिल्मी दुनिया में। तो हम ये जानना चाहबोन, जैसे कि ये पहली फिल्म रहिस हे आपके, और पहली फिल्म से आप ला एज ए विलन, खलनायक काम करे के मौका मिलिस, तो ये कैरेक्टर ला, ये रोल ला करना कितना मुश्किल रहिस हे आपके लिए? मैं शुक्रगुजार हूँ तिलक भैया के, जो मोर पर विश्वास करिस ओहा ये रोल के लिए, और विश्वास करिस मोर ऊपर कि ये रोल ला ते कर सकथस। वैसे कैमरा के सामने माथा मोर पसीना छूट जाथे, लेकिन तिलक भैया मोर पर विश्वास करिस, ते रोल ला कर सकथस, कर सकथस। विश्वास तो बाकी अब जनता बताही कि मैं तिलक भैया विश्वास में खरा उतरे हूँ कि नहीं उतरे हूँ। बिल्कुल, पहली बार जब कोई कलाकार कोई भी पर्दा में काम करथे और एक नया अनुभव रहिथे, नया मौका रहिथे, लेकिन डायरेक्टर एक ऐसे, बोलथे ना कि हम कठपुतली, जो हमला नचाथे, हमला जो सिखाथे, वो डायरेक्टर वाकई तिलक जी आप ला, हमला लगत हे कि ये फिल्म से बहुत अच्छा काम करे होहू। अच्छा मुक्कू जी, मैं ये जानना चाहूँ कि आप पहली बार ये पिक्चर में काम करे हो, लेकिन छत्तीसगढ़ के बहुत सुपर सुपर स्टार कलाकार मन ये पिक्चर में काम करे हे, तो उनकर साथ काम करे के अनुभव आपके कैसे रहिस हे? पहली बात तो मैं सौभाग्य हूँ और शुक्रगुजार हूँ हमर आदरणीय तिलक भैया के, जो अतेक बड़ हमर दिग्गज कलाकार हे, तेकर सामने में मोला खड़ा होए के मौका दिस हे। आप मन भी सामने में, मोर सौभाग्य के बात हे कि आप मन के बीच खड़े हूँ और मोर बड़े आदरणीय होते हुए भी आप मन मोर इंटरव्यू लेत हो। एक छोटे से कलाकार हूँ, लेकिन मैं शुक्रगुजार हूँ भैया, मोर विश्वास करिस। अतना जो दिग्गज कलाकार हे, हमर आदरणीय कॉमेडी किंग सेवक राम यादव जी, आपो मन हो, दीपक सर, संजू जी, हमर जो छइयां भुइयां पिक्चर से आप देखे होहू ना, जागेश्वरी मेश्राम जी हे, अंजना दास हे, और सबसे बड़ी मैं तो डर गए रहेंव जब हमर आदरणीय बड़े भैया हे रमेश दास जी, जो अंबिकापुर से हे, ओकर मैं रोल देखे हूँ, ओकर अदाकारी देखे हूँ, तो मैं पागल हो गए हूँ कि मैं अब तो नहीं कर सकूँ, अब मैं कर ही नहीं सकूँ, मैं भाग जाऊँ, ऐसे लगत रहिस मोला। लेकिन तिलक भैया मोला बोलिस, "नहीं, ते कर सकथस।" तो डर डर के जो भी हे करे हूँ मैं, हाँ, तो अच्छा लगिस। एक बात याद रखबे, एक ठन बहिनी हे हमर, ओला कुछ होना नहीं चाहिए। मैं काकर साथ ठीक करे जो तोर साथ करहूँ? बोले ना, हाथ झन लगा। कुचरो साला बेटा ला। ये मन ला सबक सिखाना बहुत जरूरी रहिस हे। फिर ये दाऊ हा एक नंबर के कमीना आदमी हे सारे। अच्छा, मैं ये भी सुने हों, हाँ, ये पूरा पिक्चर हा डोंगरगांव के खूबसूरत, हमर राजनांदगांव के तीर में डोंगरगांव हे, वो बहुत खूबसूरत वादी में फिल्मांकन होए हे गाना के और ये पूरा पिक्चर के। तो वहाँ के जनता मन के बीच में आप जब गए हो, काम करे हो और गाना करे हो, तो कैसे लगिस आप ला? अच्छा लगिस, वहाँ के गांव के जो सहयोग दिस गांव वाला मन ह, मनेरी हे, सांकरधरा हे, वहाँ अच्छा लगिस हे, वहाँ के प्यार दुलार सब हर घर वाला के मिलिस। और सबसे इम्पोर्टेंट बात तो ये हवय कि वो क्षेत्र हमर तिलक भैया जो हमर पिक्चर के निर्देशक साहब हवय, वो वहीं वो जन्म स्थान हे, तो शायद तिलक भैया कारण वहाँ मया दुलार सब चीज़ मिलिस, वहाँ हर झन लोगन मन के प्यार मिलिस। और वहाँ के अगर वादियाँ बोले जाए, नज़ारा, तो ऐसे जगह में ठहराइस हमर भैया हा कि जहाँ सो उठ के देखो तो खूबसूरत नज़ारा, दिमाग में कोई टेंशन नहीं, कोई कुछ भी नहीं, पिक्चर कब बनिस, कब खतम होइस, पता ही नहीं चलिस। और इतना हंसी मजाक, इतना हंसी मजाक से निकले हे कि अपनेच घर में रहेन, अइसे लगत रहिस हे भाई। कोई वो नहीं रहिस, भेदभाव भी नहीं रहिस वहाँ, क्योंकि जैसे बड़े बड़े कलाकार रहिस हे, आपो मन रहे हो, तो कोई ऐसे नहीं जताइस कि मैं हा बड़े कलाकार हूँ, छोटे ऐसे करहूँ। हमला प्रोत्साहन दिस, आगे बढ़ाइस कि ये करबे तो ऐसे होही के सिखाइस हमला। तो मैं शुक्रगुजार हूँ तिलक भैया के, जो एकर मन के सामने मोला खड़ा करिस। और बस इतना कहूँ कि आप मन सब झन आओ हमर पिक्चर ला देखे बर, 20 सितंबर के लगत हे। और आप मन के साथ साथ पूरा परिवार ला लेके आओ। काला पूरा गांव जानत हे? ते ओ सरपंचिन के बड़े टूरा के सकल हा तोर से मिलथे कहिके। वो तो भगवान के देन हे। आज तो तोला पटाए बिना नहीं छोड़ों, हाँ। अरे लाल बंगाला कस गाल गोरी, तोरे हिरनी बरोबर चाल। आँखी मार मोला तैं हा पगला बनाए, गजब सुघर तैं माल। अबे कोतवाल! कौन बे बोला रे? साले इतने बड़े छत्तीसगढ़ के कोटवार को बे बोलता है? सामने आ, तेरे मांदर ढोलक तबला। अब का होगे रे? ओकर तो चुंदी अउ फूल बस दिखथे, ओकर मुंह नइ हे, कइसे मांगे होते। गोला बरोबर तोर आँखी दिखे, अउ मंजीरा बरोबर तोर मुंह। अउ? चुपचाप खड़े रह, नइ त हुदर दूं। जा जा रे झुमरू, ए मोर कुंदरू, पगला दीवाना ला, नहीं दो, नहीं दो मैं चुम्मा। आज तो तोला नंगा करके मारूंगा। ते का मारबे रे साले, मैं ऐसा तेरे को जांग में चपकूंगा साला, तो चिंव चांव नहीं करेगा रे। कइसे, सुक्खा सुक्खा जाबे का? ये है। तोर बिना अब संगी मैं हर जिए नहीं सकों। बिन कहे अब तोला मैं हर रह नहीं सकों। तो ये बहुत खूबसूरत आप जानकारी देव कि हमर छत्तीसगढ़ में भी ऐसे खूबसूरत खूबसूरत लोकेशन हे कि हमन छत्तीसगढ़ में भी हमर यहाँ फिल्म के शूटिंग कर सकथन करके। अच्छा, मैं एक बात अउ जानना चाहूँ आपसे कि ये आपके पहली पिक्चर रहिस हे, तो का आप अगले, अगर आप ला कभी मौका मिलथे फिल्म में काम करे के, तो आप खलनायक के ही काम करना चाहू कि और हीरो के भी काम करना चाहू, या कोई अउ किरदार मिलही वोला भी करना चाहू? का तमन्ना हे आपके? अब तो डायरेक्टर मन ऊपर निर्भर करथे, मोर शकल ही विलेन के बने तो मैं का कर सकता हूँ। अब जैसे लगही वैसे रोल मिलहूँ, जब जो भी मिल जाए, खलनायक ही जरूरी नहीं है, लेकिन अब शकल भी देखे लगथे गा। बिल्कुल सही कहे हो मुक्कू जी आप कि कलाकार वो होथे जेला जे रोल दे, वो हर रोल में फिट बैठे। तो मैं अंत में यही जानना चाहूँ कि छत्तीसगढ़ के जनता जनार्दन बर आपके 20 सितंबर के फिल्म लगत हे सउत सउत के झगरा, तो आप का कहना चाहत हो दर्शक मन के लिए? दर्शक मन ला मैं बस अतेक बोले चाहूँ, ये जो हमर पिक्चर है सउत सउत के झगरा, एमे आप मन खूब हंसू, रोहू भी, एक्शन भी देखे ल मिलही आप मन ला, और एकर गाना हा तो कान में घुलही। बस आप मन से इतना ही निवेदन है कि आप सबो झन आओ, पूरा परिवार ला लेके आओ। ये पिक्चर आप मन ला अपन पैसा वसूल होही, और बाकी जनता जनार्दन ऊपर हवे कि बस इतना आप मन ला बोलना चाहूँ कि पिक्चर आप मन ला कब्भू भी, कब्भू भी ऐसे नहीं लगे कि एके बार देखन, 100 बार देखो तब मन नहीं भरा आप मन के। बस इतना ही कहना चाहत हूँ। धन्यवाद। तो बहुत बहुत ढेर सारा शुभकामना मुक्कू माही जी आप ला, और हम यही दुआ करबोन कि सुपर डुपर हिट हो ये पिक्चर हा, और हम चाहबोन कि आपसे फिर कभी मुलाकात हो तो आप मन के इंटरव्यू लेन करके। तो दर्शक मन से भी निवेदन करना चाहबोन कि 20 सितंबर के ये फिल्म लगत हे सउत सउत के झगरा, जेकर प्रोड्यूसर डायरेक्टर हे तिलक राजा साहू जी। ये पिक्चर फुल कॉमेडी पिक्चर हे संगवारी हो, और ये छत्तीसगढ़ में पहली बार कॉमेडी पिक्चर बने हे। तो आप सब झन से गाड़ा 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 निवेदन करत हन, झउहा झउहा निवेदन करत हन कि आप मन आओ 20 सितंबर के और हमर संग में बैठ के ये पिक्चर ला देख के मया प्यार दुलार दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे वो सरपंचिन के बड़े टूरा हे ना, तेहा दूसरा बाई ले आने हे। हाँ, त तहूँ ले आना दूसर। अरे लंगोड़ी, कब ले मोर पति तोर पति होगे रे? हैं? सब तोर कारण हे। सब तोर कारण हरे रे, टेम्पो कतर के। हाँ, कहाँ के बुलडोजर कतर के। अरे फटफटी फटफट फटफट करत। हाँ, टरक टरक। अरे चुप हो! तुँहर टायर ह फूट जाही। आधा रात के तोर मया पलपलावत हे। सुत चुपचाप। सुन तो, सुन ना, ललनऊ आय। सुत ना। अउ जुबान लड़ाथे किसबिन हा। हो दे, किसबिन कहाथे, किसबिन। किसबिन के मतलब समझथस का होथे? हाँ, जानथों। का होथे? किसबिन के मतलब जेला जिंदगी भर किस नी मिले, वो जिंदगी भर बिना किस के रथे, तेला किसबिन कथे। सउत सउत के झगरा मा दुखी हवय परिवार, समझा समझा के होगे हे पति के बंटाधार। मैं कुत्ता, मैं कमीना, मैं गोल्लर, मैं भैंसा, जो इसने डौकी पाए हूँ।